presented by Jai Ganga Films. आइल बा बंगाली मालो देखे में लागे कमालो। आइल बा बंगाली मालो देखे में लागे कमालो। आइल बा बंगाली मालो देखे में लागे कमालो। लइको सब खूबे करे हाला। बुढ़बो के देखो आँख मारेला हो। बुढ़बो के देखो आँख मारेला। आइल बा बंगाली मालो देखे में लागे कमालो। आइल बा बंगाली मालो देखे में लागे कमाल। आइल बा बंगाली मालो देखे में लागे कमाल। लइको सब खूबे करे हाला। बुढ़बो के देखो आँख मारेला हो। बुढ़बो के देखो आँख मारेला। डीजे रिकॉर्डिंग बाय जय गंगा स्टूडियो सूरसंड। बनल सटे जबो देखा 2022 के हो। बनल सटे जबो देखा 2022 के हो। सब के हो कहे फिक्स लेबू का तना किस के हो। जतने कमर हिलैबू ओतने पैसा तू पैबू। जतने कमर हिलैबू ओतने पैसा तू पैबू। जतने कमर हिलैबू ओतने पैसा तू पैबू। पब्लिक भी देबेले सहारा। बुढ़बो के देखो आँख मारेला हो। बुढ़बो के देखो आँख मारेला। नचबू देखा के ढोरी बचे नाही पैबू गोरी। नचबू देखा के ढोरी बचे नाही पैबू गोरी। गौआ के लइका सिल पे छन भर में दिहे दूरी। करे प्रयास बाटे माल भी झकास बाटे। करे प्रयास बाटे माल भी झकास बाटे। करे प्रयास बाटे माल भी झकास बाटे। लइका उड़ाबे 2000। बुढ़बो के देखो आँख मारेला हो। बुढ़बो के देखो आँख मारेला। राइटर चुन्ना चहल जी देखो बौराइल बा हो। राइटर चुन्ना चहल जी देखो बौराइल हो। गोल्डन राजा भी करे पीछे पीछे आइल हो। देखताबे गोडी ऊपर फेंकताबे। शरद लालन देखताबे गोडी ऊपर फेंकताबे। शरद लालन देखताबे गोडी ऊपर फेंकताबे। अजय निकाले अपन भाला। बुढ़बो के देखो आँख मारेला हो। बुढ़बो के देखो आँख मारेला। रिकॉर्डिंग बाय जय गंगा स्टूडियो सूरसंड। मोबाइल नंबर 91 220 75 111।